आ गईल जिसका मुझे था इंतजार। फार्चून के प्रचार गाड़ी अपने के गांव शहर गली मोहल्ला में चल के आ गईल। प्रेम रतन धन पायो, प्रेम रतन धन पायो, रत मिलन की लायो, प्रेम रतन। जी हाँ, हमार प्रचार गाड़ी पर चूड़ी बा, लहठी बा, बाला बा, पायल बा, बिछिया बा, औठी बा, माला बा, कान में के बा, नाक में के बा, क्रीम पाउडर बा, तेल बा, आलता बा, पौरंगा बा, रंग सिंदूर बा। शीशा बा, ककही बा, लिपस्टिक बा, काजल बा, चाप बा, कलौचर कांटा बा, चुटपुटिया चाप बा, माठा बा, सिकड़ी बा और मेहंदी बा। सातों जन्म में तेरे मैं साथ रहूंगा यार, सातों जन्म में तेरे मैं साथ रहूंगा यार। जी हाँ, तका सोचता नहीं, जल्दी आई हमार प्रचार गाड़ी के पास और ही फार्चून के सामान लेके जाई जौन की अपने के द्वार पे चल के ही आ गईल बा। जी हाँ, तो सोची मत कहीं प्रचार गाड़ी आगे ना निकल जाए। सर की जो सर से वो धीरे धीरे पागल हुआ रे मैं धीरे धीरे, सर की जो सर से वो धीरे धीरे पागल हुआ रे मैं धीरे धीरे। उससे पहले आई और चूड़ी लेके जाई, लहठी लेके जाई, बाला लेके जाई, पायल लेके जाई, अच्छा है बिछिया लेके जाई, औठी लेके जाई, माला लेके जाई, कान में के अच्छा है नाक में के लेके जाई, क्रीम पाउडर लेके जाई। और चाहे जैसन मन करे अलग अलग डिजाइन में, अलग अलग क्वालिटी में मंगल सूत्र और हार लेके जाई। और चाहे तेल लेके जाई, अलता लेके जाई, पौरंगा लेके जाई, रंग सिंदूर लेके जाई, शीशा ककही लेके जाई, लिपस्टिक लेके जाई, काजल लेके जाई, चाहे चाप लेके जाई, कलौचर कांटा लेके जाई, चुटपुटिया चाप लेके जाई, माठा लेके जाई, सिकड़ी लेके जाई और मेहंदी लेके जाई। जी हाँ, तो सोची मत, जल्दी करी। आ गईल फार्चून के प्रचार गाड़ी अपने के गांव शहर गली मोहल्ला में चल के आ गईल। जो तुम्हें चाहे उसको सताना अच्छी बात नहीं। जी हाँ, हमार प्रचार गाड़ी पर चूड़ी बा, लहठी बा, बाला बा, पायल बा, बिछिया बा, औठी बा, माला बा, कान में के बा, नाक में के बा, क्रीम पाउडर बा, तेल बा, आलता बा, पौरंगा बा, रंग सिंदूर बा। दुनिया में हंसी और भी है, होगा न कोई तेरे जैसा हंसी। किसी भी प्रकार का प्रचार प्रसार कैसेट बनवाने के लिए संपर्क करें सुपर रिकॉर्डिंग स्टूडियो आदापुर सिनेमा हॉल के नीचे। मोबाइल नंबर 7488 3893 13।